भक्तवा कर्णमा अति महात्मी मान उदार हरि हरि जन उपरे प्रेम नो नाही पार मन कर्मा वचने करी हरि भक्ति उपर भावा तन मन धन बड़े संत सेववा उछावा जेवा जनवा करना पेवाज कानम माई वासीविकारविना का छड़ा नहीं काय सदा ए जाना सुखिया जेने प्रकट प्रभु सुप्रीता हे जना जना भावे लखुना मा किञ्चिता दरामाई जेने आती है तारी माई कर भी बात कहिए वन मारी जेने भी कजगतनी कारी नाथ जी ने वाली वन प्रभुदानी भावना भारी के सूर। पीतम्बरभु भ जरूर। जग जीवन नारायण प्रभु पुरुषोत्तम घेलो जाना। पार भजे नारायण नरना नारा नारा नारा। नानो भाई नाम भजे हरि तजिमानकामा का रामचन्द्र हरि चन्द्र भाई राम कहिए शास्त्री माई। जे बापूजे ने व्रज जीवाना भक्त ब्राह्मण मा धन्य धन्या, धन्या। सदाशिवदनेश्वर नाम भक्त कूशल लक्ष्मी आदि द्विजा अप्रमिता सरवेणे श्री स्वामी सुप्रीता शेठ प्रभु दास न जीवन बापू भाई प्रेमानन्द जन दास वाणी का भज्यारी ते कारी विवेका काछियो पुरुषो तम जना जेने निज कुल कार्यु पावना कुशाल भाई जीरण छोड़ हरि जय राम ईश्वर जोडा प्रेमी भक्त छे मन जी भाई एह आदि नान बाई। तेना सूत नारायण भाई। भक्त नारयण राण्डु रा नो धीयो सीमन राभु द्विजयका सार असार विवेका दक्षणी भक् जे अम्बाई विज दक्षणी दाजि बबाय पतो जी तारा चंदा मोती ही आमी चंदा जिने अमि चन्दत्रि अम्ब राम पुरुषोत्तम दया राम जे राम नंदलाल तारा चंदनामा भक्ता सोनि सारो गंगा रामा भक्ता सुतार छे जे धर्मदास जेने प्रभु नो छे विश्वबास भक्ता नु वारमूणा जी नामा हरि जाना चर आदि जड साली जन करे स्वामी श्री जी न भजन एहादि बहु भाई भाई वसे शहेरा वणो दरा कोई अनंत परचा चमत्कार रहे मगन मने नरनार्या कान्हा भक्त प्रादा जी दाजी वासेगाम शिशु वेरेराजी कोली भक्त बाजी भाई कहिए गाम आंबो दरे लहिए कण विभक्त छे माव जी भाई काजू जाना रहे कपुराई कण विभक्त प्रभुदास भाई हरी जन एक लाडू में तर रामो छे नामा हे हा जाना बसे छाणी गामा कण भी भक्त गणेश जी जाणो कोळी भक्त करारा प्रमणो शेठा भक्त हर जी भाई एहा जी जन सांकर ही ए हाजी जन सा कर दामाई कोड़ी भक्त कान भाग प्रताप सिंह अण घणे लहिए कण भी भक्त दयाड़ जी भाई

भक्गनाथ नम जिजि लक्ष मीरा भक्ता नर हर काशी भाई भाय जाना छे तय बाई सुर गिर गिरधर गणि मे दि कृष्णा मूढ में तारा एना चे अटला तारे धारा अटलभक्हिे व्रज भक्त भक् निरधरा भगवान दासा जोरो रण छोड़ा जगती उदासा हरी जन छे गलाल बाई मोटी बानी प्रीत प्रभु माई देहा आदि बाई भाई लहिये भक्त गणा करलि ओरी भक्त भी दान्याणवि कण भी भक्त बाजी मोराजी े दाषा मा दम् भी कणवि भक् नारायण नामे सारो जन से जे गा मे क्षत्रि भक्त बापू भाई वाी कणवि लख राहे पाणि द्विजहरि जन मोहर आमणे जन गौरी शंकर द्विज रामचन्द्रने नागजी त्रिकामजिये तृष्णा तदि शेष्ठत चे आविदास गिरधर भाई भजे अविनाश दाजी गिरधर कण भी जाना द्विज जीवी ने रताना देह आदि जन भाई भाई बसे सरसवाणी माई कणी बाई जे दाई पुरा हारी रहे वीरा पारा रे दास भवानी दास प्रभु ने पास तो जी जी भाई जाना न रहा रहा पावाना भक्त देव जस नेत्रिकम पड़ी संतरने सा ज नारा भाई नारायण एका बेऊ भाीज भू भा जन एहादिन टोले लि कण विभक्त माधो भाई नामे जे हारी रहे वारणा में करवि भक् जरी दास केशवदासे त तजी झूठी आश बीजा भगत काशी रामा जीवन सा पोरमा भार जीवन कुशल तुलसी हरि छेवाणी का, का। भक्लुवा एका। आदि जन जे कहवाया बसे काम रामनाथ माया द्विजा भक्त छे राम शङ्करतनेश्वर भक्त बेचारा बड़ भी भक्त आदे एह भक्त रह का मरुवा भक्त एका भगवाना काम सलाडे निर्णी कुशल गोविंद भा पुरुषोत्तम मण्डार भाय बीजा भक्त शिव शङ्कर भाई भक्त तू रहे रहेगा मपीसाई भक्त भगवान छे कुंभार रहे अभी पर धाम मो जादा आलोचना ने के सोई द्विजा करुणा शंकर रहे डबोई कण भी कुबेर मनोहर कहिए रूढ़ा भक्त देव सेव सहिए द्विज भक्त कहिए प्रभु रामा हादि जन कर धरे गामा कण भक्त वेणी दास कावे ते हादि जन रहे डोलावे द्विजा भक्त छे भूदेव भाई कहिए जाना है कुंठे लामाई सभी भक्त में जी जानो दाम पारी खे जन प्रमाण भक्त जादव हरि भाई छता भक्त छे छतराल्य माई बीज भक्त छे लक्षमी राम काजू भक्त रहे कारवाण कण बी भक्त छे रण छोड़ भाई राय जी ना तू बेरी भादेशाई कम भक्त कहिए सखी ते हादी जन करमाले माले कण बी भक्त रण छोड़ नानो जी भी खोला ने नारण बाजी भक्त बाई भाई ते हादे भजे हा पाछे तूल जोते हा राहे काम दिवे रमा ए हा भी भक्त पुरुषोत्तम कहिए शेठ हीरो ने खूबेर लही श्याम सुन्दर सुखदाई दा हरि भावि पवना बसतो हरतो हरि जना एहादि सत सङ्गीनि तोड़ी भजे हरि रोली कहिए काशीदास हादी जन पाणे थे वास कण भी जोरो भाई जाना पुरुषोत्तम भी खो पावाना बड़ी भक्त एक भजे रामा कण भी भक्त रहे गाम भदामा बीज भक्त कहिए सुख रामा काजु भक्त रहे कन्याली गाम भक्त कण भी कहिए राय जी बसे गाम जाजर माया जी त्रिज भक्त छे गोविंद राम कण भी तुल जो न रो तम नाम ए हाथी जाना रहे सेना पारे लि भक्ति प्रभु जिनि कारे कुशल भक्त पवन तुलसी नारायण हरिजन द्विजा कृष्ण जिने संगा दि जान गाम सादङ्गा ब्रिज भक्त महेश्वर नाम भजे हरि मोत्र जगाम पण विभक्त राण सदेहाण नारा हरते शेख वसतो हरि भाई न तु आदिक अलगर माई जाना कान बीजे राम दला भक्त हरि ना बोरिए भला प्रभु कण भी पावा पर आते वसे भक्त ए काम पिसा दे भी भक्त बगत छे भगती भाई बसे जन झाड़े सर जेने खेर पधार्या मोरारा निर्खी फल करो अवतारा जे जे लखाना छे ीने जेहा जे कवि मने बलि एमा मा नहि सन्देः रवि शशिनी ने कोण लेखी लेशे पारा हेम जना आजना अगणी तने अपारा जना छे आजना तने आपा इति श्री धर्म श्री स्वामी शिष्य श्रीमदे कान्तिकधर्मप्रवर्तक श्रीसहजानन्दस्वामी शिष्यनिष्कुरानन्दमुनिविरचिते भक्तचिन्तामणि मध्ये वाकल वाकडदेशना हरिजनना नाम कह्या एनामे एकसो ने चोविष्मो प्रकरणम् सहजानन्द स्वामी महाराजनि जय